हिन वक्त मौजूद आहियूं हाकड़े धोरे जी कंधी ते ॻोठ महमूद भील में, जिते 200 घरनि जी वस्ती आहे, जेका हिन वक्त मुकमिल तौर पाणी हेठि अची वई आहे। हिते जा ॻोठाणा जेके आहिनि ॾींहुं राति बंदि ॿधण में पूरा आहिनि। अचो त हिननि सां ॻाल्हायूं त हिननि जो छा चवणु आहे। अंदाज़ में 15-16 ॾींहं थिया आहिनि ढोरे चढ़े के असां वटि को ना एमएनई आयो आहे, ना एमपीओ आयो आहे, ना को हिन असांजे तर जो को चङो मुड़ुसु असां वटि हली कोन आयो आहे। कका मरियो था या ॿुढो था या छा पिया करियो, केरु बि असां वटि हली कोन आयो। असीं माना राति ॾींहुं कोॾारियूं खणे ढोरे ते हितां ॿधियूं पाणी, हितां पाणी ॿधियूं, वरी मज़ूरी ते वञूं त उतां मज़ूरी जा 2 पैसा मिलनि, उहो वरी शाम जो 2 किलो अटो वठी अचे घर, माना ॿारनि खे खारायूं। असीं मच्छरनि में खाइजी विया आहियूं। को असांजो जायूं जेको कचियूं चायूं सभु किरे किरी वञनि, को किरी पियूं आहिनि। ॿी जेको रही लाइ उहो बि वेहण जोगी कोन्हे, उहो बि त किरे किथे गया। सॼो ॻोठ ॿुॾी वियो आहे। ॻोठ अधु ॻोठ लॾपण करे वियो आहे। बकाया जेके वेठा आहिनि से पंहिंजे सामाननि ते वेठा आहिनि था। पाणी 20 ॾींहं थिया आहिनि ढोरो चाढ़ करे वियो आहे। असीं वेठा आहियूं कोडरूं खणी सॼो ॾींहं ते, ऐं असांजा अधु ॻोठ लॾी वियो आहे। के हुते आहिनि हुननि जी बि केरु वारसी नथो करे, ऐं हिते जेके आहिनि हिते बि हिननि जी केरु वारसी नथो करे। तंहिंखां पोइ हुकूमत जी दावाऊं आहिनि से दाऊं रहिजी वियूं आहिनि, केरु बि हिते लड़ी न आयो आहे। साईं असांजो अर्ज़ु इहो आहे त असांजा बचा ॿुॾियो था वञनि, बेरोज़गार थिया वेठा आहियूं। बाक़ी जेके पोखल आहिनि फसल उहे पाणी हाणे घेरो थो करे चढ़े थो, बचा ॿुॾियो था वञनि। तंहिंजे लाइ असांजो अर्ज़ु इहो आहे त पहिरियां मिशन मिले, हे बंदि ॿधे असांजो बचा आहिनि असांजा। हिते को बि वस वारो कोन आयो आहे। हे जेको अचे थो त पार्टी बाज़ी, ही खुदा खुदा जे वास्ते पार्टी छॾियो, ग़रीब आवाम जी मदद कयो, हर मदद कयो। हिते मच्छर खायो था मारनि, ही असीं ॿुॾूं पिया, ॿुॾण जो को असांजो वसीलो कोन्हे। नंढा वॾा थी हिन बंदि ॿधनि, किथां लपो हणनि, राति ॾींहुं खाइण लाइ कुझु कोन्हे, बचा बीमार पिया आहिनि। हाणे त कोडरूं घणो राति सॼी वेठा आहियूं बंदि ते, ना कंहिं क्रेन मोकिली आहे, ना कंहिं असांजी सपोर्ट दिली कई आहे। उनजे करे असीं उन्हनि खे चऊं था त को मदद असांजी करो तव्हां सुठो। जीअं बरसाति वसियणु शुरू थी आहे 15 ॾींहं थिया असीं वेठा आहियूं बंदि ते आहियूं। कोडरूं खणियो त ॿधूं था, माना लुड़ी थो वञे, घर सॼा लुड़ी। असां बिल्कुलु लॾे विया आहिनि वेठा आहिनि थर में। बाक़ी असीं जे घर वेझा आहिनि, टपड़ माण्हू था खयो वञूं केॾां। सुबुह जे टाइम काड़े जो कोॾारूं खणी बीठा आहियूं, हिते बंदि ॿधण में पूरा आहियूं। ऐं असां वटि MPA MNA या रईस अहिड़ो को कोन्हे आयो जेको असांखे अहिड़ी का सहूलियत ॾिए जंहिंमें असीं बंदि ॿधी पंहिंजा घर बचायूं। इन का ॾिनी वञे जेको बंदि ॿधे ऐं असांजा ॻोठ बचायूं। हिननि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, हिन जा जेके ॾुख आहिनि, हिन जा जेके दर्द आहिनि, उहे इंतिहाई ॾुख ईंदड़ जेके मंज़र आहिनि। हिते जो जेको हीअ ॻोठ आहे, हीअ बस्ती आहे, हीअ मुकमिल तौर हिन वक़्तु पाणी हेठि जेका आयल आहे। हिननि जेको आहे वाॻियल इख़्तियारनि खां ऐं वस वारनि खां घुर कई आहे त हिननि जी जेका सहायता करे, हिननि जी मदद कई वञे। कैमरा टीम सां गॾु बंबू ख़ान चांडियो, टाइम न्यूज़, नबीसर रोड।